खूब चला वाला अपना चली राज राजाऊ। कोनो मेहरारू अपने मर्द के कलश की खूब चलावला राजा अब ना चली, ना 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 अब काट के नीला ड्राम में भर दे। अब ना चली जनाब के डेरा। ए हो खूब चला वाला अपना चली राज राजाऊ। पी के उड़ो तारो, पी के उड़ो तारो भइल दारू बाज राजाऊ। नास बाज राजाऊ, उड़न बाज राजाऊ। भइला दारू बाज राजाऊ, नास बाज राजाऊ। भैया रोकिला मनई ये आशीर्वाद दले हैं प्रधान जी, अमूल्य पुरस्कार। बलिया बेलथरा रोड सिकंदरापुर से प्रधान जी। अब तो हम माला भी नहीं कि हम सम्मान करी रहू। खैर कोनो बात नहीं, मंच के माध्यम से रहू सम्मान बा, स्वागत बा, बहुत बहुत अभिनंदन बा। हनो प्रधान जी आवाज दी है यही बलिया में एकदम बढ़िया बा। हम तो सोचा था नहीं कि हरे रह जाए, हर जगह आवाज होके जे हर जाएंगे वह रुक जाएंगे, का दिक्कत बा। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत प्रणाम बा। एगो पहाड़ में लेवे के है, एगो ये है बुलेट वाला लगा ले। जाना तारा लोग हमरा खातिर सबसे बड़ा खुशी का होला, ई गीत के हम 2 साल पहले गौले रहले, लेकिन हम इग्नोर कर देला, भुला जाइला। लेकिन तू लोग ना इग्नोर करेला, तू लोग याद दिलावेला। एक बार ना, 2 बार ना, रात भर में कई बार गवावेला लोग। ये प्यार हमरा के गदगद कइले बा का। अरे हमारा बुलेटवा पर कहियो बैठ के सटबे की ना। बहुत अच्छे। अरे हमारा बुलेटवा पर कहियो बैठ के सटबे की ना। बोल बोल रे पतरका, बोल बोल रे पतरका हमारा से पटबे की ना। एक बात और कहे, वहाँ तो लड़की के कहल गए रहे, लेकिन हम कहली का जब से ले तबगी या में फूल झरेला। आ दिल के बाती या करे के तो से मन करेला। अरे मधुओ से मीठ तोर बोलिया रे, आ करे गलिया से बलिया ठीक लिया रे। अरे नमवा के हमारा रतनवा तू कहिया ले रतन देखना। वाह वाह। अरे नमवा के हमारा रतनवा तू कहिया ले रतन देखना। बोल बोल रे पतरका, कि बोल बोल रे पतरका हमारा से पटबे की ना। नदिया कहवा हेली, अरे कहवा में हेलान
बा त नदिया कहवा हेली कहवा हेलान बा आफत में परान बना त नदिया कहवा हेली उड़ल हीरा मोती के मंजूसा बनवाईदा वाह ओही में भर के गंगा जी में बहवाईदा दूर होई जाई परेशानिया राजा अरे तोहरो बिगड़ जाई कनिया ये राजा कलन की परेशानी दूर हो जाई जानत हो कैसे अपने बिटिया खातिर के एक हीरा मोती से जड़ल मंजूसा बनवा दा और वही में यह बेला के जिंदा भर दा मार के ना एक के जिंदा भर के गंगा नदी में बहा दा इतना कह के पुरोहित जी अपने कुटिया को प्रस्थान कर दे आज प्रस्थान केलन कुटिया पर पहुंचलन आस लगा के देखत हुवन कि कब तक वो मंजूसा आवेला ए भैया त देखबा बिरहा में गीत बदलत का गीत से बढ़िया भाव बा बेला की बतिया पता चल गई कि बाबूजी हमारे साथे ना इंसाफी करत बाड़न रो करके एक बात कह रही है क्या अरे काहे तोड़त बाला प्रीत प्यार ए बाबू अपन बेटी जन्मा के कलश के पिताजी ऐसा काहे करत बाड़ा ए बिटिया के अपने से जुदा मत करा कबो यही बिटिया खातिर जान ने उछावर करत रहला आज ए बिटिया के अपने स्वार्थ में आके अपने से दूर करत बाड़ा पापा अपने कलेजा के टुकड़ा के दूर करत तो के तन को दर्द लिखे हो कहत बिया का आरे गोदी में खेला के हमके अरे गोदी में खेला के मथावा के होई गई निभार ए बाबू अपन और बेटी जन्मा के कलश की कानी पर बिठा के दुनिया देखौले बड़ा अंगुरी पकड़ के चले सिखौला दुनिया की तालीम सिखौला हमरा के आज ए राजभाट के स्वार्थ में पड़ के बिटिया के अपने से दूर करत बड़ा ऐसा ना कर बाबूजी ऐसा ना कर बेला रो करके बिलक करके एक बात और कहती है क्या आरती हजानी अनधान दहेज में रुपैया आ कहीं सुंदर बर देखी के कदी हो सगैया अरे चली जाई डोलिया हमार ए बाबू अपन बेटी जन्मा के कलश की आनहर लूल लंगड़ कोरी कैसन देख के ए बिटिया के हाथ बाह धरा दे बना त चल जाई खुशी खुशी बिटिया गाय होलिन ए भैया जे करे हाथे धरा देबा ओकरे हाथे चल जाई उफ तक ना करी हन कहल जाला कि बेटवा एक कुल का मर्यादा होलन बिटिया दुई कुल का मर्यादा होलिन नैहर में रहिहन बाप भाई के पगड़ी बचा के रखे के पड़ेला ससुरा मिले के बाद सास ससुर पति के ख्याल रखे के पड़ेला उ लोगन के लोक लाज के ख्याल रखे के पड़ेला आए हाय डबक करके रोवे लगल बेला बाबूजी ऐसा मत करी लेकिन राजा विक्रांत कैलन का देखाई कोनो मेहरारू अपने मर्द से कहलस कि जा जा जाओ अरे गईला ऊपर पड़ी जा हजार गो जन्मा के अरे सवत पल बहाल हुआ
यार ना देखत हुआ हाँ कौने माई पर जाओ रे बंगलिनियन से सेट कला मेहरारू कलश की सुना देखा जमाना कितना बदल गया भैया। पहले एक जमाना सिलबट्टा चटनी पिसाए एक घरे पिसाए तो दूसर का घरे समझ में आ जाए। हाँ प्रधान जी आज का जमाना में मिक्सर आ गई बा मिक्सर में चटनी पिसाता गैस बनावता सुना पहले के लोग खाना बनावे वाला घर के हो जाए बाहर से नाचे वाला लोग आ जाए बजावे वाला लोग आ जाए। लेकिन अब का लोग घरवे का लोग नाचे बजावे वाला हो जाता बड़ी से लोग खाना बनावे खाती आवत रहन। पहले के लोग घरे से खाना खा ला तो कोसों दूर जा शौचालय में शौच करे। हाँ बीघा 4 बीघा 5 बीघा 10 बीघा लामा अब दूरे से लोग खा के आओ थे घरे धरे खाती। ये जमाना उल्टा नहीं के देखो मेहरारू कहलस का आरे मन करे सिलावट